देवों के देव महादेव, हाँ, हाँ। सृष्टि के कर्ता हर्ता, हाँ, हाँ। गुरु विश्वकर्मा जी महाराज है, जिन्होंने अपने किसान के लिए सबसे पहले हल, अनाज उपजावण वास्ते। अरे। आ कारीगरी कलाकारी। पहले लकड़ी री चौ होया करती, बळदां रा हळ पावता जणा। अरे लकड़ी री हाल। लकड़ी री हाल होया करती। बीजणी। तो गुरु विश्वकर्मा जी महाराज री आ रचना करियोड़ी है। सृष्टि रे मायने जितना भी उद्योग है, कल कारखाना है, मशीनरी है, जितना हाथ रा कारीगर है। जय हो। ए सब गुरु महाराज री पूर्ण कृपा है। हाँ, एक ही डिपार्टमेंट है। हाँ, कारीगर वास्ते विशेष डोर, जिकी आ डोरी नापे जिकी। हाँ। कमंडल पुस्तक डोरी मुकुट रत्नों सूं जोड़ी। कमंडल है जिको गुरु विश्वकर्मा जी महाराज रो। जय हो। रचना करोड़ी है कारीगर रे हाथ में। कारीगर ने विद्या दीनी और गढ़पणो कमंडल बणायो जो संतां रे वास्ते गांव गांव रे मायने भिक्षा लावण वास्ते। कमंडल पुस्तक वेद बणायो जिके टेम रे मायने ब्रह्मा जी ने दियो के भाई ईरो उच्चारण ब्रह्मा जी करी। जय हो। कमंडल पुस्तक डोरी कारीगर ने दीनी, डोर है जिकी कारीगर रे हाथ रे मायने सरनो। डोर। तो गुरु विश्वकर्मा जी महाराज री महिमा है, चार कुंट रे मायने अजर और अमर है। जय हो। पंचमुखी पंच पुत्र उत्पन्न होए। गुरु विश्वकर्मा जी महाराज ने संसार रे मायने आज कर्ता हर्ता गुरु महाराज है, तो इन वास्ते सभी बड़े भाव सूं जयकार लगावे। गुरु विश्वकर्मा जी महाराज की। जय हो। मथुरा नगरी आ द्वारकापुरी केवां जिके ने। अरे। आ द्वारकापुरी भगवान हाँ। गुरु विश्वकर्मा जी महाराज री बसावड़ी है। रावण ने लंका देवोड़ी जिकी आ भगवान विश्वकर्मा जी महाराज ने 14 लोक रो भवन निर्माण करायो। कारीगर एक ही। गुरु विश्वकर्मा जी महाराज ने। हाँ, हाँ। 14 लोक रो, एक लोक रो ही बहुत होया करे, 14 लोक। तो गुरु महाराज जी पूर्ण विश्वास है। हाँ, हाँ। विष्णु से विश्वकर्मा भये प्रभु दीनो शिल्प कला रो ज्ञान। ज्ञान। आंख मांड प्रभु कला दर्शाई, ज्यारो अजर अमर है नाम। विष्णु से विश्वकर्मा भये, भगवान विष्णु रो अवतार है। विश्वकर्मा जी महाराज रूप धारण करियो, पंचमुखी पंचपुत्र उत्पन्न होया। जय हो भाई। और चार कुंट रे मायने सृष्टि के कर्ता हर्ता भगवान विश्वकर्मा जी महाराज री पूजा हुई। और आज भी कठे भी गुरु महाराज ने याद करपणा जिको हाथ रो कारीगर है नी, धन हो। इनके लिए विशेष गुरु महाराज री पूजा है। हाँ, हाँ। बियां तो आपां मकान रो पायो लगावां नी, सबूं पहली पूजा है नी, जिकी वास्तु देव री होया करे। वास्तु देव री यानी पाये री दिशा री, दिशा सूल करां। तो दिशा रे मायने चार खंबा है नी। गुणा भाग करो। बे गुरु विश्वकर्मा जी महाराज रा थंबा है। हाँ, हाँ। ये 14 लोक रो ओई है ब्रह्मांड बणावड़ो। तो बठे शेष नाग रो पूजा होया करे और वास्तु देव री पूजा होया करे सरनो, और सब माया करियोड़ी है। विष्णु से विश्वकर्मा जी भये प्रभु दीनो शिल्प कला को ज्ञान। भाठे ने घड़ंती करने वास्ते गुप्त ज्ञान दियो। गुरु विश्वकर्मा जी महाराज ने विद्या फैलाई। हाँ, हाँ। लकड़ी रो कलाकारी करने वास्ते गुरु विश्वकर्मा जी महाराज ने आंख मांड प्रभु कला दर्शाई, ज्यारो अजर अमर है नाम। आज तो कई दिन बैठा ठेका देवे है नी, जण मकान और घर पूजा रे नी जिका हावळ होया करे। गुरु महाराज एक आंख रो चित्र बणावता, चावतो जितो ही बड़ो भवन बणा देता। आ माया गुरु विश्वकर्मा जी महाराज कने ही सजनो। और आज चार कुंट रे मायने, 14 भवन रे मायने गुरु विश्वकर्मा जी महाराज ने सर्वश्रेष्ठ कारीगर माने। हाँ, गजानंद जी महाराज री ब्याव करियो जणे गजानंद जी महाराज भगवान कृष्ण ने कह्यो, भाई, एक तो हर कोई लावे है। जय हो, डबल। अठे बंदर वास्ते डबल होवे तो कोई बात है। हाँ। तो कहे, भाई, दो छोरियां एक ही घरूं कठूं काढां भाई हमें। पण गोळिया कोई करां। जण गुरु विश्वकर्मा जी महाराज कने गया। याद करिया। कह्यो, महाराज, एड़ो हो गयो और भगवान कृष्ण परणीजण वास्ते जावता और गजानंद जी महाराज हट कर बैठ गया। पहला। हाँ। तो गजानंद महाराज ने पहली तो लारे राख्या, क्योंकि होया ही करे। हगळे कह्यो आने चाबे है नी, जको भोळा दो, हगळे पूछे है नी, खोटे अर खरे अर हगळे। हरी भारी हो। गजानंद जी भोळा दो अर आने कह दो, थे भाई घर री निगे राखो, म्हे जावां। ढूंढ आलो काम हेठो। बींद ने परणा लावां। हाँ। अर थे म्हारा करता हरता थे ही जो, अर थे करो ज्यां ही हो ही। भार में घाल दिया। कहणी चुगली कर दी, के बेटे बाप ओ एड़ो कोजो लाग, ओछी पींडियों रो, मोटे पेट रो, लंबे सूंड रो, गट जो लागे ही कोजो, अपर बरात रे मांय तो देखो देखाणी। भूंडो लागे। सगळे भगवान रो रूप है। हाँ। अरे ओ को पीछे पीछे फेरी नी जणे लोग अपन हंसी, बेटा बराती नामी आया है। मुतनो हाथी। तो हमें याने कूंचियां चाबे है नी जिके भोळा दो घर रे, अर कह दो ई गढ़ री निगे गजानंद जी महाराज, हमें थाने राखणी है। कंदोड़ी बांध दो। गजानंद जी महाराज जार के महाराज ए लो, थैलो भर ले गया। ए चाबे हामो थे, भखां रा धणी बणो थे। 25 किलो पीतळ। ए महाराज, हमें थे ही जो थे केवो ज्यां करां, थे हाल कांई करो, एक आदमी लारे चाहिए। हाँ। गजानंद जी महाराज के वाह भाई ठीक है जणे। जय हो। हूँ बैठो रहूँ और हमें कांई। हाँ। पाछो बो ई आयो नारद, आर कह्यो, गजानंद, हगळा बरात गया है। हाँ। और थे अठे बैठा कांई करो हो? के हूँ अठे भाई गढ़ पोटा रो रुखाळो हूँ के। हाँ, रुखाळी करूँ अठे हूँ। के यो गेलो यो है कांई। हाँ। ए चाबी लगा देख, देख, एक ही ताळे को लागे। अब भागूं, जिके ताळे री चाबी ने बा तो हाथ में कोनी, नी होवे, जिके हाथ में आज गजानंद में लगाओ है का बाबा तो खुले कोनी। क्योंकि जिकी चाबी होई जणी लागी जणी खुली। लोकम लोक। के देख ले, सफा खोटी चाबियां भोळाई है, बैठो रे, हमें ई ढूंढे रे मायने कहीं। जय हो। बरात तो ले गया कोन जाओ तो लपलपियो, बालूशाही, रसगुल्ला जीमतो। मोतीचूर रा लाडू। हमें अठे कहीं कोनी, ऊपर चढ़ नीचे उतर गए। जय हो। गजानंद महाराज के आ बात है? हाँ। ए ले चाबे फेंकिए और नजर पसारी और ऊंदरां ने हुक्म दियो कि जाओ भाई, फटाफट जाओ। मूषक नगरी। हूँ जाऊँ, हूँ केवूँ नी क्या करनो है थाने, नी करिया नी तो एक री मुंह छोड़ूं कोन ला रे, एक री पूंछ छोड़ूं कोन ला रे। जिल्द को काट दूंगा। ऊंदरा मन में विचार करी, बाप जी कहो ज्यां करां, मुंह से पूंछ कोई को खंचा नहीं। प्रधानमंत्री ऑर्डर आयो। हाँ। तो जा भाई, जमीन है जिकी हगळी थोथी थोथी कर दे, रथ आगे निकले ही नहीं, आप ही ऑटोमेटिक ही अंडरग्राउंड चमत्कार हो जाए। जय हो। वाह महाराज, हमें हेठा में पक्का। पूरी जमीन पोली कर दी, रथ निकले थी कोई धसतियो वीर माइन। धन हो। भगवान कृष्ण कह्यो रे नारदियो पहुंच गयो। हाँ। अरे गजानंद ले रहो बेटे बापा, और कोई हाथ कोनी। मिस कॉल कर दियो ही। जण जार कह्यो गजानंद जी, हालो आपने आपरी पूजा पहली है के। तो आयो काल सरे। के हमें मोड़ा घणा आया, हमें कोकर हालां, जे हालूं तो कृष्ण परणीजे एक, गजानंद रे दो होणी चाहिए। डबल। और कृष्ण पहली परणीज आवणो चाहिए, पछे कृष्ण भगवान परणीजे। गुडल की हवा ले आओ। जणे गुरु विश्वकर्मा जी महाराज कने किया सजनो रिद्धि और सिद्धि। देवो फेरो। रिद्धि और बुद्धि ही पहली नाव। हाँ। रिद्धि यानी काम सगळा सिद्ध करना ली बिन कह्या करे। रिद्धि बुद्धि यानी कोई ने ज्ञान मिले। रिद्धि और बुद्धि ही नाम धरायो, रिद्धि और सिद्धि। सिद्धि। गुरु विश्वकर्मा जी महाराज के अपन मंजूर है सा। ससो भारी है। जण रिद्धि सिद्धि ने गजानंद जी महाराज ने परणाया। एक घरूं एक ही जड़ है, नाम जुड़ता होना चाहिए। हाको भारी है। या नहीं धापुड़ी थे एड़ा नाम लियो, एड़ा मारे को तो नहीं। रिद्धि और बुद्धि। जय हो। एक जगह ही मिली। सुन लो भाई तारा सिंह जी। फिरिया ना। हाँ। तो आ गुरु विश्वकर्मा जी महाराज रो भजन है। धन हो। जोधपुर स्वर्गवास मोहन जी झाला। ओहो। सुथार समाज। हाँ, अच्छा कलाकार है सजनो। गुरु विश्वकर्मा जी महाराज रा खुद भगत हा। हाँ। और सुथार समाज गुरु महाराज रा परम भगत हा। आप खुद लकड़ी रो काम करिया करता। जय हो। विश्वकर्मा स्वामी। अरे, अरे। नारायण अंतर्यामी। विश्वकर्मा स्वामी नारायण अंतर्यामी, ओ शिल्प कला जगन्नाथ। विश्वकर्मा स्वामी नारायण अंतर्यामी, विश्वकर्मा स्वामी नारायण अंतर्यामी, शिल्प कला जग में गाविया विश्वकर्मा स्वामी। डबल, डबल। जय हो। विश्वकर्मा नाम। नारायण अंतर्यामी, विश्वकर्मा स्वामी, नारायण अंतर्यामी, शिल्प कला जग में नाम, विश्वकर्मा स्वामी। अरे देव दानव मिल करता लड़ाई यो। देव दानव मिल करता लड़ाई। अरे राजा पृथु को जब अर्ज सुनाई। राजा पृथु को जब अर्ज सुनाई, असुरों को आप हराया, इंदर जब यूं हर्षाया, आज यूं हर्षाया। इंदर जब यूं हर्षाया, आप मन यूं हर्षाया। अरे सुंदर भवन विश्वकर्मा स्वामी, नारायण अंतर्यामी, विश्वकर्मा स्वामी, नारायण अंतर्यामी, शिल्प कला जग में नाम। जय हो। और भगवान जिकी टेम रे मायने के समुद्र रो मथन करियो, जब देवता और राक्षस दोनों लड़न लाग्या। कह्यो महाराज, ओ समुद्र खुदियो है, और इण मायने हमें काई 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 चीजां है, वो के हूँ इतनी लेऊँ, वो के हूँ इतनी लेऊँ, आ तो कळे पड़ गई। देवता और राक्षस दोनों लड़ी, और राक्षस रो परो है ज्यादा। भगवान कोई न कोई उपाय बताओ। माल 50-50 करो। जण गुरु विश्वकर्मा जी महाराज कह्यो, भाई, एक उपाय है। काई? आपरे गिरी पर्वत रो तो झेरणो बणाओ। गिरी पर्वत यानी भाठे ने गोल कर बणाओ और ओ झेरणे रो रूप बणायो। ठीक है नी? गिरी पर्वत ने गोल कर बणाओ, सर्प रो नेत्रो बणाओ। शेष नाग होतो जिके ने नेत्रो बणायो जिको झेरणे रे मांय घात बणा दही बिलोणो करिया करे नी। अरे घमंड को। और नेत्रो सर्प रो शेष नाग रो बणायो। और मुंडो जिको देवता ने पकड़ायो, पूंछ हो जिको राक्षसों ने पकड़ायो। के काल ने मुंडो राक्षस छोड़ ही दे जणे अपर पैकड़ बोला दे। इण वास्ते मुंडो आपको पकड़ो, पूंछ ईने पकड़ो, जो छूटे तो घोड़िया की कोनी। ऐ जाए। तो भगवान रे गुरु विश्वकर्मा जी महाराज रे कृपा हूँ ई 14 लोक रो समुद्र होतो होने जिके रो मथन करियो सरना। तो फिर मांय दो चीज निकली, या चीजां तो घणी निकली है। 14 रतन। 14 रतन आज का। हाँ, हाँ। समुद्र रो मथन करियो जण निकलिया। अरे, श्री रंभा। और अमृत और जहर दोनों निकलिया। अमीषा गजराज। हाँ। धेनु धुनी धनवंतरी। जय हो। मणि लक्ष्मी और बाल। अरे। जहर और अमृत दोनों निकलिया जणे देवता कहो भाई, मैं तो अमृत लां को, जहर तो थे लो के। जय हो। तो भगवान कहे भाई ठीक है, थाने मंजूर है? के म्हाने मंजूर है। बोले जहर म्हे पी लां। शंकर भगवान खने बैठा, पूछो डोकरा कां करे, बातड़ी राख दे हो? के राख दां। हाँ। तो सज्जनों, बीच में भगवान शंकर है जो वो जहर पियो तो नीलकंठ महादेव। आईडी लगा दी। एक बूंद बण जावतो नी, तो शेष बूंद बण जावता। जय हो। ए हमें बिच्छू गोईड़ा बण्योड़ा नी, एक बण्योड़ा। शंकर भगवान के घोड़े की कोई कंठ में राख्यो, नीला हो गया बिल्कुल एकदम। जद नाम राख्यो नीलकंठ महादेव। और इसी प्रकार या समुद्र की मथन करी। जियो। अरे पृथु को लाए नगरी किसने बसाई? पृथु को लाए नगरी किसने बसाई? विश्वकर्मा जी का नाम बतलाई। प्रभु यश स्तुति, प्रभु से आज्ञा ली, आज्ञा ली, प्रभु की आज्ञा ली। तीन नेत्र दिखला, विश्वकर्मा स्वामी, नारायण अंतर्यामी, विश्वकर्मा स्वामी, नारायण अंतर्यामी, सिर पे कला जग में लाविया, विश्वकर्मा स्वामी। जय हो। आया नहीं सुना। और जिण टेम में भगवान विश्वकर्मा जी महाराज पंचमुखी रूप धारण करियो, बी टेम में पूरी नगरियां ही काफी राजा महाराजा आया दर्शन करने वास्ते कि हे प्रभु, धिन है थारी माया। द्वारकापुरी भगवान कृष्ण ने जिके टेम मायने जरासंध लड़ाई हुई, द्वापर युग री बात है। भगवान कृष्ण और जरासंध री लड़ाई हुई। तो भगवान कृष्ण ने अंत रे मायने मन में विचार करियो, ले भाई, ओ है दुष्टी, है दुष्टी है जणा आपां मारी, आ नगरी छोड़ दो, दूसरी नगरी में हालो। ये पैकर बुलाया। तो आप सेना ले अपना पहुंचे कठे? द्वारकापुरी। और बठे जा अपना गुरु विश्वकर्मा जी महाराज ने याद करिया, कहो महाराज, ये 14 लोक रो भवन बणायो है, बाकी एक भगवान कृष्ण वास्ते कोई छोटी सी कुटिया बनाओ। कुटिया बनाओ, म्हारी सेना मारी जाए, यादवां री फौज है हगळी के। जय हो। तो बी टेम रे मायने भगवान विश्वकर्मा जी महाराज के अरे भगवान भोळा रह गया थे। आर्मी बटालियन। हाँ, बाकी दुनिया बसावे है धरती माथे, आपां बिछावां समुद्र रे बिचाळे। जय हो। आज आ द्वारकापुरी भक्तों समुद्र रे बिचाळे है। भगवान द्वारकानाथ रो मंदिर है। हाँ। गुरु विश्वकर्मा जी महाराज रो बसावड़ो है। जद म्हारो नाम राख्यो द्वारापुरी। द्वारकापुरी। हाँ, द्वारापुरी। दर्शन करने को दौड़े नर नारी। बालक होवे जद भीड़ अपारी। अरे बालक होवे जद भीड़ अपारी। प्रभु यश प्रभु से आज्ञा लीनी, प्रभु यह स्तुति कीनी, प्रभु से आज्ञा लीनी। अरे बेगा पधारो म्हारा बापजी विश्वकर्मा स्वामी, नारायण अंतर्यामी, गुरु विश्वकर्मा स्वामी, नारायण अंतर्यामी हो। अरे शिल्प कला जग में विश्वकर्मा स्वामी। बहनों और भाइयों, प्रेमी भक्तों, ये आज का प्रोग्राम गायक कलाकार संपत महाराज उपाध्याय, पूनम महाराज पंचारिया, ढोलक पर साथ दिया, मीठी मीठी डंके की चोट। भाई साहब देवूलाल जी सारुड़ा निवासी। वाह भाई, बहुत मीठी बजाओ। और राजेंद्र जी जाजड़ा नोखा मंडी निवासी। और के नाला है बालाजी। वाह भाई, समझ महाराज। हाँ, हेलो। अरे पृथ्वी वायु जल अग्नि आकाशा। भजन रे अंत रे मायने लिखे स्वर्गवास मोहन जी झाला। जय हो। पृथ्वी वायु जल। हाँ, पांचू तत्व। अग्नि आकाशा, पांच तत्व में यूं विश्वकर्मा स्वाता, पांच तत्व रे मायने गुरु विश्वकर्मा जी महाराज सजनो प्रकाशित हो गया। जणे शरीर वाला अंग है जिका काम कर रहे हैं। जय हो। आई गुरु महाराज की कृपा, पांच तत्व विश्वकर्मा स्वाता और 25 बरकत है। पांच तंत्र मायने भाई कान है जो हुणने रो काम करे, आंख्या है गुटर गुटर देखने रो काम करे, अरे, हाथ पग है जिका जिने फिरन टुरन वास्ते काम देवे, और जीभ है जिको मीठो बोलण वास्ते दे, जय हो, रसगुल्ला। भोजन चबावण वास्ते देवे। आ माया गुरु विश्वकर्मा जी महाराज री है। हो। अरे पृथ्वी वायु जल अग्नि आकाशा। अरे वाह भाई, सब पांच तत्वों में विश्वकर्मा सवाता। अरे पांच तत्वों में विश्वकर्मा सवाता। वेद बतावे शिव ब्रह्मा ध्यावे, यो वेद बतावे शिव ब्रह्मा ध्यावे हो। अरे मोहन झाला गुण तेरा गाविया विश्वकर्मा स्वामी, नारायण अंतर्यामी, विश्वकर्मा स्वामी, नारायण अंतर्यामी, शिल्प कला जग में गाविया विश्वकर्मा स्वामी। बोलो सगळा ही प्रेम हूँ गुरु विश्वकर्मा जी महाराज की जय हो। सनातन धर्म की जय हो। पृथ्वी, वायु, जल, अग्नि, आकाशा, पांच तत्व में विश्वकर्मा सवाता, यूं वेद बतावे, शिव ब्रह्मा ध्यावे। जद मोहन झाला गुण गाविया, विश्वकर्मा स्वामी नारायण अंतर्यामी। शिल्प कला जग में प्रभु लाविया। शिल्प री आ कला है, आ माया सब डोकरे री है, आ डोकरे हूँ कोई अलग चीज कोनी है। सब जितना भी है मशीनरी उद्योग है। हर हर महादेव। अरे, अरे, हर हर महादेव का ही है, थे तो FM आगे हो भाई। जय हो।